कका जोहार हे गो। जोहार, जोहार। बइठ, बइठ, बइठ। कका, हाँ? काली फेसबुक में तोर एक ठन कविता ल पढ़े हंव। कते वाले? ओ, ते नया नी डाले हस जी, कुकुर के नहावन। हाँ। बड़ जोरदार हे जी, पढ़ के मोर हिरदे गदगद हो गे। अलवा जलवा ताय कका, लिख लेथंव अइसने। वाह, कतका सुग्घर लिखथस तेला मैं नी जानंव। तोरो कविता मन ला पढ़े हंव। कते कते वाला ला? ओ लाल भाजी में डारे पानी, अउ तोर काठी में जुगाड़, सुध भुलाय, इही मन ला पढ़े हंव जी। अब विचार ताय कका, आथे त लिख लेथंव गा। बस कका, ये तोर प्रतिभा ल देख के नहीं, मोला एक ठन विचार आवत हे। का विचार? विचार ये हे कि अतका ते सब बर लिखथस, तोला अतका अनुभव घलो हे, त ते हा उही काम ला खुद बर काबर नी करत जी? सोचत तो हंव कका, फेर कइसे शुरू करंव समझ में नी आवत हे। देख कका, ते कोनो डहान ले शुरू कर। मैं अतका जानथंव कि तोर प्रतिभा अउ लगन में ना ते एक ठन अलगेच पहचान बनाबे। वो सब तो ठीक हे कका, फेर शुरू करहूँ, धीर लगा के शुरू करहूँ। ले कका, ते जब शुरू करबे तब शुरू करबे। अभी नहीं, जल्दी नहाथन, जल्दी घर जाबो। बाकी गोठ ल भैया बिहान दिन गोठियाबो। रुक तो कका। अब का होगे जी? काय कहेस ते? जल्दी नहाथन, जल्दी घर जाबो। नहीं, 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 ओकर बाद काय कहेस? ओकर बाद बिहान। बस कका, हो गे शुरू। त फेर चल। चल।